आज आम इे सकाल वर्षा प्रबल वर्षा घर कुआड़े भी जाइए वर्षा पागरे पखाड़ भी सकाल खाई पखाड़ माछ भजा होता खाई बर्तमान टे कम को जा बिल आड़े कम कर धान सब तला कर से काम करने जा टे धान बुणिया चल जा बर्तमान बिल को जाऊे खुड़ी गोटे उदाड़ गोटे नौ छता वर्षा हम ना वर्षा भिजी आज सकाल वर्षा ये बाटे रास्ता के नौटा बाटे जाऊँ गोटे बाट डिया मारिकी पारे जंप करके पारे बिल पहुंची गले बड़ बापा भाई हल कर देखी पारे सब हल होटी धान पका हल कर पानी टी अधिका सुखी किसी असुविधा हेनी दुई जन हल कर मो भाई बड़ा बापा भाई पो भाई मेघ उठे वर्षा आसीपे खरा भी देती प्रबल खरा हल
ଟିକେ ଅଛି। ହଳ ସରିଗଲେ ପୁଣି ସମାନ କରାଯିବ। କେମିତି ସମାନ କରିବା ଦେଖିବାକୁ। ଅଲରେଡ଼ି କାମ ଖତମ ହେଇଯାଇଛି। ଆଉ ଦେଖ କେମିତି ସମାନ କରିକି ଧାନ ପକା ସରିଯାଇଛି। ପୁରା ସବୁଆଡ଼େ ସରିଯାଇଛି। ଯିଏ ହାତ ଠାରିକି କହୁଛନ୍ତି ସେ ହେଉଛନ୍ତି ବଡ଼ ବାପା। ତାଙ୍କ ପରେ ଯିଏ ଅଛନ୍ତି ସେ ହେଉଛନ୍ତି ଭାଇ। ଆଉ ଏପଟେ ଅଛନ୍ତି ବଡ଼ ମା, ଖୁଡ଼ି ମା ଅଛନ୍ତି। ଏବେ ହାଏ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏବେ ଘରକୁ ଯାଉଛି। ବିଲରେ କାମ ସରିଗଲାଣି। ଭୋକ ବି ଲାଗିଲାଣି ବଡ଼ ଜୋର। ଘରକୁ ଯାଇ ଖାଇଦେବା। ଆଜିକାର କନସେପ୍ଟ ଏତିକି ରଖୁଛି।